असांजी नगरी संदन ते लुटियल सुबुह जा उदास पाचा गुलन जे मौसम कलियूं न आंदियूं बहार आंदा पुटनि जा लाशा जॾहिं बि रंगत चढ़ी गुलनि ते घुली थधेरी हवा ॾखण जी बचनि जा सुडका उथिया मंडल में मिली बसात घरनि जलण जी उॾाए झूपा वयूं कि आंदियूं तिनी जो कख बि मिलियो न कख सां उॾाए झूपा वयूं कि आंदियूं तिनी जो कख बि मिलियो न कख सां पिटनि पहाड़ियूं पलाम दवारियो मलीन चेहरा घरनि जी रख सां उन्हनि जे उल्कनि संदो को थोरो ध्यानु आली जनाब थींदो कमाल जो रत चवे सुकातल फुड़े फुड़े जो हिसाब थींदो इहे ई तुंहिंजूं पटीअ पसारूं लॻे थो ॼण कुझु थियो ई न आहे इहे ई तुंहिंजूं पटीअ पसारूं लॻे थो ॼण कुझु थियो ई न आहे कटक पुठा तई नदन कनि जा मुंहं में को गुंज पियो ई न आहे अवां जा ॾो लहूअ जी क़ीमत ॿ टे पितल जा ख़सीस बिला कंहिंजे उमीदुनि भरे चमन खे हथनि सां तीली ॾियण में छा ॾिसो न साॼो किनी जे हथ जा कमल तकींदा तिनी वाऊं जिनी खे चिचड़ो हुयो तिनी खे सॾींदियूं कंहिंजे चपनि आऊं इहो त थोरो वीचार ज़ालिम कॾहिं कॾहिं मां गुलाब थींदो कमाल जो चवे थो कातिल फुड़े फुड़े जो हिसाब थींदो सचन की सरकश अडोल छाती झुकी न सघंदी झुरी सघे थी सदाकत तुंहिंजे सिजन जी चांदी अवां जे अख में उड़ी सघे थी चिबुनि जे मुंहं में थधी चांदोकी भरे थी मिर्चूं भले त भरजनि सुहाईनि जो हितां ई सरगस मटींदो चंडा भले मछरजनि अवां पंहिंजूं तनूं वेड़ायो ॾिसूं अवां जा हवेलियूं थाणा अवां जा फटका अवां जा पतरा ॿिया के आणा ॿिया के माणा असांजी मोकल अथव त करियो सुभाणे जेकी अवां खां सहिजे इहे न थिए जो सुभाणे तुंहिंजो उगाड़ो लाशो गॾनि में रहिजे कुतनि जे अॻियां ॻिजुनि जे अॻियां ख़्वार ॾाढो ख़राबु थींदो कमाल जो रत चवे थो कातिल फुड़े फुड़े जो